चला मागो तयार ही जो नीचे बोलो ही मोर किया फूल कहरा ई समकट मनी फूलर मंदार मकर बउल अरे चल भूली जी महा हरि शंकर मैं शिवरात्रि तो सरला लो यहाँ गले काय कर मागो यहाँ दे गले तो सब सकल बनाएल हरि शंकर देखी छ त हां हे हरि शंकर बाबा के जू हार हो संग केड़े सुंदर सत कथा को बड़ा वेल लागती बोले नहीं हे पहाड़ प्रेम पायन बुहे झर झर हो संग केड़े सुंदर हे किया फूलर कहरा हे समकट मनी फूलर मंदार मकर बउल कहरा अरे चलो भूली जी माँ हरि शंकर चलो भूली जी माँ हरि शंकर हे हरि शंकर बाबा के जो आ रहो संग के सुंदर हे पहाड़ पे पानी घर रहो संग के सुंदर अरे मोर बहुला डौला डाउला तिला दिन मकरा ओंदे सुती लगाए बेकेंता सुती गला मोर गदा मुंग ए बेकेंता बदली गला छुआबिल मोर एंता थिल मकरा पूरा सेम टू सेम पुतली लेखे दिसले बिया लागे तो मोटा मोटी हे दैछ मा हमर काना कमी गो बोले दुईटा छुआ हला गो मां पेट ऑपरेशन कोनो घिचे पूल ऑपरेशन करू पेट ऑपरेशन घिची करी छ पर मदे आर गुटा धरी करी आई छ बोल जा पेट ऑपरेशन के दार खोलू बोले दुईटा छुआ घिची करे पी दोसन के नहीं हते रहे सुकाई मोटा हो चले यार जह पारोटी कैसे के हां पारुटी मोर पसंद गो ही अरे मोर बहुला डौला डाउला तिला दिन मकरा ओंदे सुती लगाए बेकेंता मुस्की हेला मोर गदा मुंग ए बेकेंता बदली गला लेखा तूने कड़का परे केंता बताना ये लेखा तूने कड़का परे केंता बताना गाना तुम्हारा मरा संगर दिली भाम तुम्हारा एबे सुना हंता ही छथि हरिशंकर गले चढ़ी पर्वत हरिशंकर तो मते नी जुगे कां जगो ये जंगल रास्ता तमे देखि परि छ देखी तो केड़े बड़ पहाड़ के चौक भर पड़सी ए मां हरिशंकर जीवो सबु ठीक ना पुता हरिशंकर और माकोर मन के भोर नहीं जीवो काय करसन जे क्या करसन एंटी खोला मेला जा लाइन ना लागो खोला मेला सामान जदी पकड़े मेरा खटकी करी नहीं जा और कोने सोनी काट तक नेले नो सोनीटा गुडू तक नेले गुडू तक ने लागे भागी चल नहीं गो हां ए मकरा जे एते राती हम घर के एते सारा लोग हमर लोक बाके समस्त बसी छन हिडे बड़ बाड़ा बाड़ा मन को तमे देखि कर हम घर के पसी आसी छ पर मकर घर के मकर नहीं है मुखे जे आसबाटा भल कल जे आगर फोन फान करी करे आस्ते जे व्यवस्था करते करबाटा करी थी हमर गाड़ सर आई सर के जब चिले जुटाही बोले तो मैं मतलब सर नहीं लगे मुई दिन का गुटे करू दे कि बोलू ए मकरा जे काहे हला जे आसी छ काय कथा ले जाई छ बोलु छ हां ए तमर लागि उडे
লটারি তে ফিটিছে যে আনি দেইছে লটারি তোমার হাতে মোটা ফুটলো তোমার ননির সোর আইছে কে আনি আছে যাহা বি নন্দমোর সঙ্গে থিবে ন কে হেনতা ভাবুতিলি হ আমার ননি কে তোমার লাগি সোর আসিছন পরে হ মোর লাগি বড় আসছে হয় হয় নাই হয় বড় প্রাপ্তি লাগি আসিছন মকে খান খান কেনছে সে খান কিন খান খান বলে নি জানবে নাই তো আর আপুটিটা হ্যাঁ গো মাঠ খুবই বাজি মানে জানলা লিখে কথা আছে তুমি দেখি চখান গে নাই দেখবার হেতরে কোন না শুনি কর কহি দউছে যে কে সত করি কহ মকর কথা কহেমি সত কথা কাই কথা লই আইছে যে হ্যাঁ ये तुमको गुपत कथा ते कहमी बोली गरी आसी छे खराब नी भाब बेले कहमी भाई এবার গোপত্র কথা हाय তাহলে আমার ঘর কে আছে বারান্দাতে কই করছিস কইলে কে গেছে केनटा तुमर घर পাই ई मेहजी माने केन परार এটা খর পদরে इटा এটা চিন্তা করে तुमर काय काय लागे माने का কই করে এটা আন্ন না এটা আঙ্কা কি ये बा तुमर घरे परिवार अछन बेले नी कहे तुमर नोना तुमर काकी बेले नी कहे चलो ई तोराड़ जो केनडा साइड की कथा में मेहजी माने सुन ले बोलेटा नहीं से इनर कथा सेले सुनर कथा इने करतो এটা চরিয়ান মেহেদি এ খর পদরে চালিয়ে ছাড়া ভারী চর হেনটা ए ढेलिया की का करू छन বহু সহজে পয়সা মিলছি বলতিবে मकरा लो इमा दुती का बोइले सुनलो सही गुपत कथा ए कहिबी मुही এমা তলে তলে কহম কান্তলে ভাই কহ কান্তলে কহেমি গোপত্র কথা বলে হেনতা কহব যে লোক শুনলে কাবে কান্তলে যে বুঝি পারবো তো কলে ঠুরে ছিল এতে এতে স্লোলি কথা হলে আমি বুঝি পারি আউ টিকে যা বড়ি হ্যাঁ ইমা দুতি কা বইলে শুনরে সহি গুপত কথা এ কহিবি মুহি আগ মতে পেছি ছন্তি নন্দ নন্দন আগ তুম ঠারে তাঙ্কর বলিছি মন যে সত্য পুরুষঙ্কর বর আগ নন্দ সুত সঙ্গে বিহারি বরঙ্গে দুতি রাধিকা মর সজনী মর্ম কর রে সত্য পূর্ব ভাগ্য থিলা তোর রে মকর ये तुमको से कोला कानून कही छन तुमको परे जमुना कुले देखले परे हे दिनर पिला ओरन पेन छाड़ी देले न পিলা হেনতা বই भात पोखाल नी खाবার চিপি চিপি খালি পোখাল খাউছন ভাত ভুতি নি খাবার গো করে মুই উপাস রইছে না রুটি দুইটা খাইছি না বইলে এটা উপাসর মূল্য রহেবা হে রে পিলা এন্তা কথা মতে কই কর তুমको পঠে যা পঠাইছন মতে जो मोर माई घर के कहबो मी ताकर लागि बची नी पारे मरि जिनी बोले जाई छै আগো রাধিকা বইলে পাই কি হেলু मामू के जरा बारी हेलार मैं ता आती गो ये बा ए पाप चरित्र काहे सिकिलु काहे तुमर घरे सिकनी माई तुमर डेढ़ सास माने सिकाले गई आई खाई नहला কথা কই আসছি দেখছো কো বিলা आगो तुम्हारी काकी सास मोले सास माने मते सिकाई दर खून खुला डाल के कलसन न मते माने আগো হে শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণ যাম मां मान्य भंजा के काहे लागी चले নিজর ভঞ্জা লাগছে না পিলা निजर भंजा जनी चले भंजा भंजा तो होना আছে गो मामू दाल खाएबो कंदी मेहजियान बो भंजी कुकरा खाएबो गोना भयता करबो भंजा তোমার ভঞ্জা কে তুমি খাইতা মাছ খাইব ইলিশি ভয়তা করব পুলিশি তুন খাইব তরকারি ভয়তা করব সরকারি তুমি করিথিবা এতেটা মানুষ নাই মোর মুই তো গো মা মোর মনুষ্যকে আ দেখো মুই বুড়া কে তার যৌবন কে আসবে মতে তার ভতা পয়সা কে আস নাই গো কাই বলি করি মা গো जनता नंगल ধরছন যে বুটা মনে বুটা মুড়ি মানে কেড়ে উস্কে দউছন নাই গো ই মা রাধিকা বইলে বাইতি হেলু এ পাপ চরিত্র কাহু শিখিলো আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণ যা তাঙ্কর নামে কহি পাউল জগ তুটে বড় সিনারে আগো হে ন জানি কন্হেই মা কহি থিবে পুনি আর লোকরে মকর কহন কহন কহিবি দিতি ইলাকে ছুয়া আছে তালি বলি নি ভাবো মা গো কেড়ে কেড়ে গজ মান কে চড়ি যাউছন কেড়ে খেলা না কই দেব কেড়ে খেলা না কেড়ে খেলা না কই দেব গজ খাই করে গজ বাগির করতে পিলার শুরুরে না
होय देन मारे ता सुडिया गिर बोलते जे हे पिला छोटे हाड़ की बिया मोटे हाड़ की पार पाडुछे पार पाडुछे एमा न जानी कोन है गो मोर कही थिरे पुणी दुती के गो भाई खाई मने ने करबो बेचांग আসলে যে মই ভাল কথা পদে হেমারে বলছি হে ভাই খাই ওলা যোগে হে বরসাই মরে এ মতে সবু কহবা ভাই খাই নি বলবো মতে ঘয়তা খাই বলবো যে গুটে মলে আর গুটে মলে আর গুটে চেনটা কেতেটা ঘর মুই তো শিব মন্দির তি ডেলি পান ডালু छे का बोली करी लिसान वाला के सकली थी का जे कालू काल के लिसान वाला पाई जाता बेलगा ई ढेला खा केसियो वाला लड़के फीके हेती बोलू छे तार एक के भल लागसी के नहीं केसियो वाला के हे पद्मा आखी लिसान वाला नाती डेली पान रुकी छे शिव मंदिर ती होय होय ए मकरा काहे बोली हेंता कथा जेंता कहू छ हां ई कथा इटा मकरा संग के आसी करे इटा ये भल मागो कथा खाइबो रे पीबो रे वेन करी रहबो बाहरीबो बोली करी तुमको मोर मकरो का बोली करी कहू छे केते घिची होउछे ए बड़ा घिची हो चे सरमली सरकार बड़ सही मरार भरका मुई तो भोरका देखिया मते भोरका की साला हे छी छिलो दुती गोलाज लो जना तुम कहा के नहीं कहो केन जानले तो लाज बिना बोली कह तुम्हें चलो जाई देखो पिछल के बोन लगले त्यार लगले ओन लगले रहबो गान लोग जानले भल भल करे भाई खाई नेहला कथा कही आसी छ हे छी छिलो दुती मालाज लो जना माने भण चाहे प्रेम माने भण चाहे प्रेम नंदर काना गो नंदर काना ए छी छिलो दुती गोलाज लो जना ए छी छिलो दुती मालाज लो जना भाई पिला घरे सोहेटा ट्रैक्टर गाड़ी रखी छन ओसार मासे कादो करी दसन जे ताकर गाड़ी एखा सब बड़े लागसी हाय रे मकरा तमे हे पिला लागि रहितले नहीं देखा ताकर घरे तुमे केनता केनता जिनिस रखी छन जानि छ का काना रखी छ बस्ता बस्ता घी रखी छन घी डोला डोला ताकर गाय दामु रछे डोला डोला बस्ता बस्ता घी डोला डोला गायदम आरो टिपा टिपा धान टिपा टिपा बस्ता टिपा टिपा ताकर बही जो धान फल पौसन अरे बस्ता बस्ता धान हेतिबा ई वर्षे बंजोड़ा एका कमे दिथिले पिला घरे जे 8-10 करोड़ बंजोड़ा कमे थिले बंजोड़ा का काम बंजोड़ा पंजोड़ा तेल कंटा काम देसी जास बंजोड़ा तेल खाते नहीं करे जोड़ा जोड़ा तुमर मान कर प्रोग्राम करू छ सब दिन दिहे मुड़ माने गरम होची तुमर ननी आसिन गरम नहीं होतिले हे बंजोड़ा तेल के मुड़े छाबे नहीं बड़की देबे जे दिहे मुड़ के घिजबा सड्डो सड्डो जे ठंडा हेबो ई छोड़तिले श्याम घना किए सिखालाई चलन किए सिखालाई चलन तमे सिखि छ हे बाबू के तुम छोड़ भाई खाइर मोछा पेट मारी तमे जे भर भर से को काम भाई धरा मोरा कर दे हे पिला की बेलनु में पानी बदे नहीं मु केनता एंता कथा मोर भंगा पिला कहले के रे बोली गदे नी करी मिलियो करछे बड़ नागनी ओए गो ए बाड़ी टिकाना तेरे मकर ए कि छोड़तिले श्याम घना किए सिखालाई चलन किए सिखालाई चलन ला शरम नहीं टिके ना शरम नहीं टिके नंदर कान गो नंदर कान कान फुसका कान मारे छ भाखै मर पेरे छा छे नहीं मारा मगे बोले करी हे मुई कहि जान छुआ के बाहर कर मुई हां बहुत जहा पिटू छे तू ठेगोय न तले खटी रोटी जेबार तले मोर विश्वास जदी पड़ला बेले तते केनर घर बर नि आसे घरे मोर रही छे मगे गोल दिया नहीं मारा बोले हे छी छी लो दुती डोला चुचना
ছিল দুটি মালা যোজনা বেশর্মী এটা কায় কথা যে লাজলু না বলছন গো সোসারে নি চলবার কে ତମେ ଜାଣିଛ ଯେ ମୋର ମକର ଗୋଟେ ବିବାହିତା ସ୍ତ୍ରୀ ପତି ଥାଉ ଯେତିରି କର ଇ ଅନ୍ୟ ପତି ସଂସାରେ ନାହିଁ ତାର ଭଲ তো পতি গুটে করিছ যে সোসারে নি পিলা পতি করিছ তোমার মন তো কানা আছে পতি করিছ କାଣା ନାହିଁ ନା ତମେ ଜାଣିଛ তোমার সঙ্গে বিয়া হেলা টুকের মানে দেখো মুই তোমার সঙ্গে বিয়া নি হাতে পিলার মা ওড়ে পিলার মা হেসি তিনটা হেলা না মতে হেসি বলো হেলা বলো অঢ়েটা তোমার ঘর কে ছুয়া নেই কি পিলা নি হেতা মনুষ্য লাগি তুমি অছ মুই বর্ষে কি 2 বরস দেখি তিন আর 3 নম্বর বর্ষে ছাড় পত 11 10 ବର୍ଷ বরস হেলা না হেজি কে অছ 11 ବର୍ଷ ପୁରାପୁରି ହେଲା কাই লাভ দেলা କାହିଁକି ହେଟା ଭାଗ୍ୟର କଥା ହେଟା ପିଲା ଛୁଆ ଗୋଟେ ବନାବଟା ଯେ ବନାମ ହେ ଗো বাঁধে নি বেড়া মা হেজি তো এন্তা ଏ ଭାଇ ଖାଇ ଖବରଦାର ଥିବା ବାଞ୍ଛନ ପଡବନି কাই হেলা জি তোর বুড়া দি মরছে না গো মরিগলা দেখতে হরে বর্তন হয়ে গেছে হে ফেরি যাও শ্রীপতি ফেরি যাও না তুতি ততে কর বিনতি চলো নাই তুমি যদি শিব হয় শুনো তো আমাকে বুনিক বাবারে বাইরি সিরিজ কেতে হেকা গো সে বিয়া বালো যে তিনির পড়লা বুই বালো তুই সবনি সতে তো পহকে সম্ভালি করে থিবু যে কায় কসু কালকে দিব আগো ওই কিবা যাত্রা মুখ বঙ্গে যে কাঁ হেলা কাঁ কথা কহি বলছিল কহ কাঁ কথা কহি বল কেনটা কায় কথা বলিছ হে ফেরি যাও না তুতি ততে করে বিনতি মাই ভণ যারে কেনে হে ভপিরতি ও মাই ভণ যারে কেনে হে ভপিরতি ପଛୁଇ ଚନ୍ଦ୍ରସେନା ସ୍ୱାମୀ ବିନୁ ଅନ୍ୟ ପତି ନାହିଁ ଚନ୍ଦ୍ରସେନା ସ୍ୱାମୀ ବିନୁ ଅନ୍ୟ ପତି ନାହିଁ গোটে কাম করো কাই কাই নিয়ম নে পকেতা दिल लगी गधी तो परिका चे जे हम पैसा देना पुता तो पचा बिना प्यार नहीं करना तो गुट गुट के क्यों नहीं अच्छा अच्छा लोग ठंडा केते बेले प्यार ही बीजी কাজ পিয়ার আমার কেন ঘর নেই না সংসার নেই না সোসার হতে বলে কাজ ছিল তোমার তো ফটা কর্মরে সাস গুটে পালো যে কানিটা मैं बहुत লোকর বার দুয়ারে বি ঝাড়া বসি দেলে কেতে লোকর কথা এই গুপ্ত কথা এই বাহারে তুমি গুলি আসিছ আমার গাঁ নন্দা গুটে পালো যে মা পর খটে মুত্রি সকাল বেলা কবলা লতা কাছে সকাল পালে খটে মুত্রি ভাই মুনি কোলো যে মা পর রঙটা तेरा पर मैं जी को मैं खेले तुम पूछे সকে তো হবু থেনারে গাড় সাবর মুখ खेले तो होते नहीं छा अगले छोचे नहीं पंडी मर তুমি দেখিছ বধু জায়গা মাছি দেখো বনু আমার ঘর কি এটা গোল লাগবাকে আসিছে গোল লাগি নি আবা হ্যাঁ। তুমি খাইবো রে পিবে রে মোর মকল করে দিলে এই যে তুমি কইরা কাই বল সরগ সরগর কানা বল গুলি করি আগ নিয়ম করি কহুছি কুলা দীপ ছুই চন্দ্রসেনা স্বামী বিনু ଅନ୍ୟ ପତି ନାହିଁ ଏ ଘରି ଯାଉଛି ମଥା ଆଉ ନ କରଥା ପୁରାଣ ବାକ୍ୟର କଥା ଡେଲି ମୁଁ କହି ଫେରି ଯାଅ ନା ପୁତି ତତେ କରେ ବିନତି ମାଇ ବଣ ଯାରେ କେନେ ହେବ କିରତି
কথা তুমি নেই কহ এ পরর পিলাকে তো পরর টুকিল চলিছে হ্যাঁ দুনিয়াতে মাই ভঞ্জার লোক মাই ভঞ্জা পরে নেই চলে পরে নাই নাই কাকি আর পুত্রা পিলা পলোছে হে পিলা ছুয়া আছে আমি যদি এন্তা কাম করবা বলে আমার শিক্ষা কানা পাইবে মানব শিক্ষা নি পাই পারন বলছো এ দিনে কর লাগি যাইथिনে ওইন কিতাব যে তুমি নিজ হলে তোমার ননি কে নানি के तमे नहीं आखे के दे কথা শিখিছে ঘটড় টাঙ্গি यहाँ दे खान खान होती हो তুমি জনি কে তুমি রহিতি তখন হে পিলা না এ মা গো মুই হে গারছার পোকে কহেনি মুই যে তি এতকি বড়া হউଛୁ বলে গো বাবু মতে হেরে রখবনি তুমি সবু ওইন নগো দুতি তোমার নাক তে মতে টিকে ভাল নি লাগলা বলে तमर नाक সবু বেলে সিগন বাহারি চলা মুই হেলে কাই করবি 3 एकड़ बारी अछि गो मकर তুমি রহিতি তো মানে গোটে ডিস্ট্রিক্ট গোটে জেলা গোটে থানা সব आउ गोटे कथा कहब से पिला के जा से पिला के कहब जे नथिबो सूरज नथिबो महिंद्र सुखी जाइथिबो सप्त सागर एही समय रे आसीबे से चक्र चक्र गोटे धरी करी आबा ठीक है एबे नुआ दाती मरे छै क्या कि चक्र के चक्र के दाती मरे छै घुराते घुराते जदी चक्र जदी फिसली वाला डायरेक्ट कटी दिबा देख তুমি নি যাও आ गोटे कथा कहब तमर माई घरे ई चारिटा दिगरे 16टा ताला दै छै दीदीटा जगवाल 8टा जगवाल तमर माई के जगी कर रहसन 16टा ताला के से पिला जदी गुटे चाबी न खुलबे बेले हम घर के पसी पारबे ई कथा देकर से पिला के जना ओए बजई नहीं मामू एतकी मेहनत कर दुरे आनी गो काण मेहनत करी छै चाली चाली आई छै एतकी गुरु जेई दिने भी भल इति तागो जाइथिले ओइ घर पेती तो द्वार पेती तो गाड़ी सागन के मने केले केले काम कोसी छै ई चोरोर तर तर नहीं मुटलार देखनु तर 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 ओले हम तमर लाई खिची होछु दरकार नहीं আমার লাগি নাই होए गो खाबो पीबो बोलु नहीं मकर दुई लोग भी रखि दिता हेरे तमे पापो कथा कहू छ से पिला के च कहब हम घर के आस हां बेले तुमे नी जाओ बिल्कुल नहीं देखो सिने पछे पछताब एटा काणे जे पस्तानी जे पिला जने लोका बाकी बुढ़ा से 8-10 टा धरी करे हमके करसी काय करबो तू केल देखि अब नडिया नडी उठ धरे दिते ई पिला देखु छ পিলার গাল দেখা বর্ষে রে তুই जमकर से पिला के हम घर के सते हां इमा दुतिका बइले जाउछि मुहिम बल सयनी मानिल नहीं आगो ई सुनी राधिका न दे उतरम अरे गला बाटे तते मारुहा परमा गीचिले बुढ़ा होणार इमा दुति पर बेसग कृष्ण पासर आहा दक्षिण जसोदा सुत आग पचारंती सही गो की बैले रही सजनी गो बुझाई कह बहर दुती गो कहती बाप धन कला कानु गो पिला मोर माई कहाँ बैले गो ए मा गो तुमर माई के केते भुरता सुरता को देखली तुमर माई तुमको केच केचा सिक्सिका करी बहानु थिले हे पिला तो किरा बेटा लेबड़ा गुड़िया कुरकुटिया मुड़िया ढेलाओ खा सिंगन नोखा केते कथा कहले मोर छाती के पत्थर कोनी यार तमे सबु सहनी गो पिला हेले गुटे कथा कहले जे मोर छाती फाटी गला कहाँ कथा कहले हे पिला तो खुरी चोर गो बोले केन पूरा खुरी कोसार खुरी चुरालो और जेल के जाइथिलो गो पिला हे मनकर गिना के बेटिया लोक बड़ बड़ गिना दुईटा थिला जे हटा नहीं सखा मु चोरी नहीं अरे तमे ताकर कपड़ा लता के चोरी आल लोक आगो सत्ता कर तुमको बड़ा तुले बहानी लार कहले यार गुटे कथा है कह गो मोर नाक के खाबे कि मोर कान के खाबे के गो बाबू जना के देखो बाबू काय सिक्स करबो पैक से बॉडी नहीं कि के सुनर टिके दिसु जे तो सोसार लोग के बहानी मते जे केते शिक्षिका कर बहानी छे हंता बोली ई दुती के तो सिंगन नाखी तोर तो सिंगन बा सिंगन बुद बुद बाहर जना बोले ने गो जे बाबू गो हाँ, हाँ। जे गुटे कथा गो पिला हाँ हाँ तमर माई के जेते बेले कहली कि नी हाँ हाँ जे काय बोले जानी छो कहाँ बोले गो से पिला तो मते माई बोलसन पिला के तो मैं भंजा बोलसी हाँ, हाँ। भंजा होता नी चले चलबा बेले ए केसो वाला बुली के चलले चलबा बोलुथिले ये कैसे बालन हो जे मुई बढ़िया दिसी देखो माई तो मन मन लागले काय करू छगो तुमर माई का कहले हंता बोली करी नहीं मां हे पिला के नी चले भंजा बोलसी चलले केसो वाला के चलबा बोलुथिले जे मोर माई कहाँ बोली कहले गो धन हैं इमा दुती बोले तुमर बचन गनी गो अनेक प्रकार ताकू कहिनी से कहाँ बोले
আগ সে বইলাই কৃষ্ণ মোর ভণজা তুমি কাঁ বইল আগ মু বইনি বসুদেব তন আগ ভাই খাই হইলা মৌন আগ নিরাশে হইলি তুমকু কহিলি বাপ ধন কলা কানু গো এবে যাউছে মোর সদন নীলমণি গো আর কাঁ বইল আমি যাহা করবার কথা কনি কেউটার জীবন পচকর সহু আর মাছর জীবন পচকর সহু আর কেউটার জীবন নিসু কেতে কষ্ট বষ্ট করি ছুয়া পিলাকে সাথে কাগরে শুয়ে দি করি ଯାଇଥିଲା মতে বেশি নি দেলে টঙ্গা 200 ই ভূতিক নি করি ঘুরি পয়সা মাংবার দেখো হেলা কিনি হেলা যে কাহেরা কহেনি পরে গো মাছর জীবন পচকর সহু আর কেউটার জীবন নিসু সমটা নি হেলা যে কাহেলা আর দিনে হেলে নি হ্যাঁ ঠিক ମା আছে ତ ଯାଇ ତ ଥିଲା ପକନ୍ତି ঠিক আছে কো আম বাবার হাতে পঠে দে নিজ ଇ ପିଲା ତ ଭିକ ମାଗି ଖଉଛେ যে মোর মাই আর কাঁ বলি কহিলি গো ধন ভাই কহেলে যে তুমি মতে টঙ্গা 200 দেলে যা কহি দেমি নি তো নি কহ টঙ্গা 200 দেলে যায় जो तुमको फोन पे कर दे मने के सका মা গো ফোন পে করবি বলে কেতে তোর কেতে কভার করে দিছে পত্রে দেখো দিনে তো ঠুলিয়ার হাতে দেল পঠে हाँ हाँ পকাই ঘর হাতে পকাই দেল এনতালে মানে পয়সা ছুটছ না দেশম তাকর যে 80টা খালকে সেটা ମେରାଇଛେ मेरा দিন বেলিয়া দিসবার নেই লুকি লুকি বুলুছ রাত তলে বাহাদু ছে গা আর গুডু संग राती खेलु छ রাতি খালি বাহার যে দিন বেলা লোক ne দেখলি সকাল নু বেল বুলে তো তাকো ଗୋଟେ মোটরসাইকেল গোদা হিতে যে নি কহন লোকর কন্তরিয়া পয়সা কেতে লাখ টাকা খাইছে ବୋଇଲେ ଲୋକ କାଁ ଯେ ମକେ ପଇସା ଦେସ ଜାଣିସ कांति लगी देस এক ଗୁଣାଟା 2 ଗୁଣା ହେବା ବୋଲସି दुई गुना है बाबा 10 ଟଙ୍କା ଦେଇଥିଲେ 20 ଟଙ୍କା ସେଟା ଡୁପ୍ଲିକେଟ ନୋଟ ଦେଇଦେସି डुप्लीकेट न धर नहीं के ଲୋକ କହନ୍ତି ଜସର ଭାଇ আগো हां हां যদি বি ফোন পে করব তোমারি পিলা মেনকর কাহারি নম্বর তিনি করব কলে মূর্তি করব हां हां এ দুতর তিনে করবো মোহন যাকে টাবর নেই কি আবর নেই কিছু নেই কেনতা টাবর নি পৌঁছে না গো এবে পৌঁছে না টাবর टावर पहुंची এবে আমি ঘর দ্বার বলি বড় করে ঘর পৌঁছে আগো বাবু हां हां দেখো সিনে গো আমি তো যাইছিনি নি হেলা তোমার কবা তাহলে মুই যাউছে তোমার মাই ঘর তুমকো আইব বলি কইছন মোর কথা কা বিশ্বাস নি কলে আর কাं बोली कह যদি বি সে পিলা এতি পাগল বরা হুছন আমর লইবে বাবু একলা আইবে নিজে আইবে তারপরে আমি সাকার কে সাকার ভেট পড়মু চারদিকে 16টা কবাট পড়িছে চারদিকে চারটা জুগিয়াল ছন জুগিয়াল মানে সব বসিছন দেখুছ ভারে খারে চারদিকে চারটা জুগিয়াল ছন তালা খুলবো আর তোমার মায়ের সাথে দেখা সেটা বি গোটে চাবি না খুলবো কেন গোটে চাবি না খুলবো 16টা কবাট ই দুতি মুখ শুনি পিতা বাস বলন্তি নিজে দিবি রাধা পাশ দুতি চলিলে নিজ সদন কুঞ্জ জরে বিজে নারায়ণ দেখো পয়সা পঠাই দেব যে গলা গলা বেলে গো মুড়িয়াতে হেলে মার কিছি পয়সা ঠকবার লাগি নি জানো ভাই কা করব মোর পেট্রোল লাগি ছাট নি পারে এতকি হইছে যে বড় কথা बोले কায় আছে कैसे चार ऑपरेशन हराना कैसे টাঙ্গু ছে ছিরব हां बात চার অপারেশন चार ऑपरेशन আগো বাবু হ্যাঁ হ্যাঁ তাহলে জীব তনে দেখো হ্যাঁ হ্যাঁ আও দেখি করি জীব তুমি তো উৎপত্তিটা পে তারপর রোড রাস্তা বনে নাই बोले রোড রাস্তা বনে हमार जैसे काम আছে বালা के লানে তার পেটার স্টিচ নি খুলবা সতে ঠিক আছে ই দুতি মুখ আগো শুনি আগো আগো দেখো পঠাই দেব হাই মুই কাম করিছে মুই মোর হনে পনে জেন লাগলা তার ছানি কোয়া বসে নি দিয়ে মুই তার পেটর ভাত তুমি চৌল করে দেছি মুই হেনতা মেহেজি মত তুমি নি জানবা পঠে তুমি বলছো পঠে দেব হ্যাঁ হ্যাঁ পঠে দে মুখ দেখো সিনে হ্যাঁ হ্যাঁ দেখো দুতি মুখ আগো শুনি রত ঠক সরজি নি গো কেড়ে বড় লোন ফন্দিয়া লোক জানিছো কেতে থর মতে হেনতা করে ঠকি চল মুই হেতলি সোর দিলে দউছে পঠাবো দেখো নি ঠকা ঠকি করবা হাই গো পঠে দে মুখ মোর অ্যাকাউন্ট টি পঠাবো ইমনকর অ্যাকাউন্ট টি পঠাবো ইমন খাই দেছো হ্যাঁ হ্যাঁ তোমারে ওরে কেন খাবা দেখো তিনে जो है गो হ্যাঁ হ্যাঁ যাউছে দুতি মুখ শুনি পিতা বাস বলন্তি নিজে জীবি রাধা পাশ
चलिले निज सदन कुंज द्वारे विजय नारायण ताहले सखा ताला नहीं खुलवा तक मोर माई नहीं उठन केनता परकारी ताला टिके खुलमा बाबू दुति का मुखरु सुनिण से जे ब्रज मोहन कुंज द्वारे जाई मिलिले चाबी माला घेणीन को देखती चलती अनंत देव सुदर्शन चक्र कुंचिरे फिटाइले माधव पश्चिम दिग को देखती आदि शक्ति अछई आदि धर्म चक्र कुंचिरे फिटाइले माधई